सिंध हुकूमत कराची हैदराबाद में टिनि महीननि लाइ मकानी चूंडु कराइण खां इनकार करे छॾियो उन हवाले सां आई जी सिंध पारां रिपोर्ट इलेक्शन कमीशन खे मोकिली वई आहे जंहिं में कराची डिवीज़न में मकानी चूंडु कराइण लाइ अहलकार का घुरबल हर पोलिंग स्टेशन ते चारि खां अठ पुलिस अहिलकार घुरबल आहिनि जॾहिं त पुलिस जी नफ़री टिनि महीननि खां मौजूदु नाहे इलेक्शन कमीशन अठावीह अक्टूबर ते मकानी इदारनि जी चूंडनि बाबति जवाब तलब कयो हुयो सिंध हुकूमत तरफ़ां मोकिलियल ख़त में चयो वियो आहे वज़ारत पारां सिंध पुलीस खां पंज हज़ार अहिलकारनि जी दरख़्वास्त कई वई हुई उहे पंज हज़ार पुलिस अहिलकार इस्लामाबाद में आई जी इस्लामाबाद जी मातहत ख़त वधी में वधीक पुलिस अहिलकार बि कोरोना वैक्सनेशन मुहिम में मसरूफ़ आहिनि उन्हनि सबबनि जे करे आई शफाफ मकानी चूंडूं मुमकिन नज़र